हेलो दोस्तों, नमस्कार। आज लेकर आई हूँ देवी पचरा। आप लोग को वीडियो कैसा लगा कमेंट में ज़रूर बताएं। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। सुनली की माई हऊ बहुत दयालु, सुनली की माई हऊ बहुत दयालु। लंगड़ प फेरी द नजरिया त सुनी लाया रजिया हे माई। लंगड़ प फेरी द नजरिया त सुनी लाया रजिया हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। सुनली की माई हऊ बहुत दयालु, सुनली की माई हऊ बहुत दयालु। अनहर प फेरी द नजरिया त सुना मोरिया रजिया हे माई। अनहर प फेरी द नजरिया त सुना मोरिया रजिया हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। सुनली की माई हऊ बहुत दयालु, सुनली की माई हऊ बहुत दयालु। बजनी पे फेरी द नजरिया त सुनी लाया रजिया हे माई। बजनी पे फेरी द नजरिया त सुनी लाया रजिया हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। सुनली की माई हऊ बहुत दयालु, सुनली की माई हऊ बहुत दयालु। कोढ़िया प फेरी द नजरिया त सुना मोरिया रजिया हे माई। कोढ़िया प फेरी द नजरिया त सुना मोरिया रजिया हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई। तरसला हमारा नयनवा त दे तू दर्शनवा हे माई।